साला हमरे तनख्वाह खा के आ हमरे सिंहासन पर विराजमान बा। साला एकरा बुझात नहीं कि हमार नाम तेजा ह। तेजा उठो तेजा भाई, तेजा भाई। जय हो तेजा भाई। जय हो। तोरा हिम्मत कैसे भइले हमरा कुर्सी पर बैठे के? ते जानत नहीं कि हमार नाम तेजा है। तेजा कोई हाली एक नाम रटबो, हम जानता नहीं तार नाम तेजा है। आओ बैठो। अरे आजकल तोर जवान बहुत लंबा हो गई बा। अरे तू चल के होने बैठो। जिहाद का बड़ा जल्दी जा। ते सीट काहे धइले बड़े? चल होने चल के खड़ा रहो। एगो बात बताओ सन, ओ लड़का के कब उठा के लिए बसन जौन हमरा लगे फोन कैले रहुए? का भाई ओ लड़का के बारे में कुछ पता लगल हो? चिंता मत करो तेजा भाई, बहुत जल्दी वो लड़का हमने हाथ में आ जाई। हे ब्रह्म बाबा, हमार जान बचा ली। अब राउरे कृपा रही तो हमार जान बाची, न तो ना बाची। हे ब्रह्म बाबा। बुझाता राजा भैया उनका अब हमार जान बाच जाई। जय हो ब्रह्म बाबा। अरे विकास, का बात बा? काहे परेशान बड़ी? बोल। अरे का बताइए भैया, जानता रहो सुबह लव हो गया, साझे सब हो गया। आए जब सब होइए गइल बा तो ओइमे हमार कौन काम बा? चल भागे इसे। अरे वो बात नहीं खेनु भैया, ई त आधा अधूरा बात बाटे, पूरा सुनो ना। हाँ तो हमरो आधा अधूरा सुने के आदत नहीं खे। जौन बोले के बा तो साफ साफ बोल। हाँ बताओ तनी। ए भैया, केहू के हितई से वो गांव में अपना लड़की आई रहुए, रोड पर से जात रहुए, आ तबे हमर नजर ओकरा पर पड़ गए, आ संजोग से पियर ड्रेस पहनले रहुए। ओकरा का देख के हम एगो गाना गा दी कि दिलवा ले गइल पियर की फराक वाली। आए जानता रह भैया, ई गानवा सुनले के बाद ओकरा हमरा से लव हो गए, आ हम ठहरनी लड़का आदमी वही बड़ा सब हो गए। ओकरा बाद का भौए? बताओ तनी, सुनत जा। उ हमरा के कागज पर अपन नंबर लिख के दी हुए, मोबाइल नंबर वो एक झलक देखमी, आ फिर पैकेट में रख ली हुई। हमरा बुझाता पॉकेटवा में रखते समय केनहू हमरा से गिर गए, आ फिर साजी कान घरे गमी तो हमरा मन क दी हुए। तो का मन क दी हुए? ओकरा से बतियावे के। अच्छा अब जान लो भैया, मोबाइल निकलमी, अब अनजाने में नंबर डायल करे लगमी, एगो दूगो नंबर गलती लाग गए, हमरा बुझौए ना। तो अब का भौए? अब जान जा भैया, नंबर लाग गए, लेकिन हम ई ना ध्यान दिहवी कि ओने से के बोलत आटे। लगवी अपना दिल के बात बतावे, कह दिहवी जब से तू किस दे के गई बड़ू तब से तरह के बहुत मिस करतानी, जल्दी घरे आ जा, बड़ा हमरा मन करता। हम तो दिल के बात बता दिहवी, अब ओने से लगुए काटल काटल गाड़ी देबे। हम पूछवी के बोलता तो कहत हम तेजा भाई बोलता। अब तो तेजा का नाम सुन के हमार भेजा गरम हो गए। आ जानता रह भैया ओकरा बाद का हो रहा हमरा साथे? का होता बताओ? जानता रह भैया, उ तेजवा रोज हमरा घरे एक गुंडा भेजताटे, वही के वजह से हम चावरा चटाई में घूमत रहतानी। आ ए बड़ा ब्रह्म बाबा का गोड़ लगनी है। ब्रह्म बाबा हमार सुन लेला है कि तू भेटा गइल ह।
अब तू हमरा कष्ट के दूर करे भैया, हमरा के बचा लो तेजा भैया से। तो तोरा तेजा भाई से डर बा? चलो ओकरा घर हम लेके चल तनी, सारा तोर डर खत्म हो जाई। आय ई का कहत रहे भैया, उ तो देखते देखते हमरा के मार दी। उ तोरा के चिन्हले बा? ना, लेकिन फोनवा पर नाम पूछवे तो बता दीवे। तो मत डरो, चल हमरा साथ है। आओ बैठ। ए भैया कुछ होई नानू हो। बैक ते काहे टेंशन लेते रही, चल हम चलता नहीं नू। साला तोनी के सब निकम्मा बड़ा सन, झूठ मूठ के तोनी के हमरा से तनख्वाह लेता सन, तोनी के राखे लायक नहीं खे। बाद में हवा बनी है तेजा भाई, पहले चाय मंगाओ, चाय पियल जाओ। वाह, चाय मंगाओ लो, चाय पियल जाओ। वाह वाह वाह, बुझा तक ये धर्मशाला खुलल बा। ए तोहरो जोन टाइमिंग हनु तन बड़ा उरेब हो, अभी चाय के चर्चा ना भइल तले तू चाय लेके चली एलू। हमरा सब पता बा कि कब रउआ चाय चाही आ कब ना चाही, ठीक बा? ली चाय पी ली। ए खबरदार, काहे जी? जब तक ले ई फोन करे वाला लड़का को उठा के ना लिए हैं सन, तब तक ले कनी के चाय बिस्कुट कुछो ना मिली। ई हमारा आदेश बा। जाए दी, चाय पी लेवे दी। देखी ना ये लोग के मुंह सूख के केतिया भइल बा। खबरदार, मुंह कनी के सुखल बनू तो जा घर में से एक बाल्टी पानी लेके आवो, आ एक गिलास सब कोने के मुंह पर मार दो, गीला हो जाई, लेकिन चाय ना दिए। जाए द मर्दे, चाय पी लेवे द, लड़का एक ना एक दिन तो भेटाइए जाई। वाह, एक ना एक दिन, एक ना एक दिन, वाह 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 वाह, एक ना एक दिन लड़का मिलिए जाई तो तोहनियों के एक ना एक दिन चाय भेटाइए जाई। एगो बात बताई रउआ, उ लइका रउआ के फोन पर का कह देले बा कि रउआ उ लइका खातिर इतना खिसियल बानी? आए उ लइका, अरे मैना उ बात भरल समाज में कहे लायक नहीं के जे हम तारा से बताई। एकर मतलब न रउआ हमरा से प्यार ना करेले, यही से हमरा से नहीं बताओ। अरे मैना रानी, तू हमरा से काहे खिसिया तारू? अरे हम तारा से बहुत प्यार करेले, ना मनबू तो हम कहीं भी कुछ भी बता सकता नहीं। हाँ तो बताई। ना मनबू तो हम बताइए दे। उ हमरा कहले बा फोन पर, जब से तू हमरा किस दे के गइल बड़ू तब से हमर मन बेचैन बा, सुते हमरा लगे आ जा। तेजा भाई, ये तो बहुत गड़बड़ बात बा हो। आए आए तोनी के पीछे बैठ सन, तोनी के सब सुनत रह सन। वाह, कितना रोमांटिक बात उ कइले बा, आ रउआ ओकरा पर खिसियाल बनी। काहे ना रउआ हमरा के भेज देही? आए अरे ई तू का कहतरू मैना, तारा पता नहीं खे ए जिला में जब हम चाही तब दंगा करवा सकतानी, सैकड़ों मर्डर करवा सकतानी। तू जानत नहीं को हमरा के आर्शद पार्षद विधायक सिधायक सब के हमरा के सलाम ठोकेला। और ही सुनो, ए जिला में जब हम जेकर जमीन चाही तेकर कब्जा करा सकतानी, इतना रुतबा बा हमार। ए जिला के हम भगवान है भगवान।
ये भगवान के चरण में कोटि कोटि नमस्कार बा। हमरा नमस्कार के स्वीकार करी गुरुदेव। हई हाथ नीचे करे। अरे साला ये जिला में है तो ना इज्जत देवेला कौन आ गई। कोटि कोटि आशीर्वाद बा, तोर प्रणाम स्वीकार बा मुन्ना। आजा मुन्ना, आजा आजा। आजो मुन्ना आजो, चल। बन तो गईल, बुझा तो तेजा भाई के बर्बाद करे कोनो आ गईल। स्वीकार क के बड़ा अच्छा कहला तेजा भाई। तार दर्शन पावे खातिर आ गई नहीं। ए हाँ उठा, बैठी यहाँ आके। अच्छा भाभी के नमस्कार। ऊपर से नीचे ले खुश रहे। राउर आशीर्वाद रही तो हम खुशे रहे। ले हई चाय पी ले। ए बाबू रोक दे रखे। ई चाय ठंडा हो गई बा। तोरा खातिर हम गरम चाय बनवा के मंगाओ तनी। ते हमार बड़ाई करत रहो। ठीक बा तेजा भाई। हो तारा चायो भेटा गईल, हमरा के उठाइयो देहल। का इनका में खूबी बाकी दर्शन करे अइल ह? अरे मूर्ख, बोले से पहले 10 बार सोच। आ समझ में ना आवे न तो 100 बार सोच। आ फिर भी ना आवे तो पूरा दिन रात सोच। हाँ मुंह तबे खोल जब कुछ अच्छा निकले। ते कहत रहिए सुनू कि तेजा भाई में का बाजे हम मिले खातिर आ गनिया। तो तेजा भाई जिला खातिर भगवान बड़े भगवान। और सुन, राशन के दुकान में तेजा भाई के नाम धइला से लाइन में खड़ा होकर के ना पड़ेला। और सुन, तेजा भाई के जब नाम कोर्ट में धइल जाला नू तो जज अपन फैसला बदल देला। फैसला जिला में कोनो ऐसा लड़की नहीं है जोन तेजा भाई के नाम धइला पर पट न जा। हम बानी नू इहे ना। एक बार जब हमारा का गुंडा घेरलसन अब तेजा भाई के नाम धनी तो हमारा गोड़ पर गिर के लगलसन भागे। अरे जिला में तेजा भाई के रुतबा बा, रुतबा। बाप रे, हमारे इतना रुतबा बा। वाह बेटे, ही बात पर बार बार बिना मतलब के खाए करत रहे। जहाँ खाए करे रही तहाँ तर वो करबे ना करे। है ना। एगो तोहरे का हम बकस दिले। इहे काम ई लोग कइले रहत लनु ते ये लोग के बाल नोच लेले रहती हम। हाँ तो तू नोचबे न करबो, दोसर का करबो। जब इतना बड़ाई करते बड़ो तो एगो काम करो, तनी साबित करके देखाव। अगर हमरा तेजा भाई के आदेश होई नू तो हम अबे साबित कर दे। ठीक बा, तो साबित करके देखाव। आदेश बा मुन्ना, आदेश बा। इतना दिन से साथे रहत रहत तारा विश्वास नहीं है ओखत। अरे इनको नाम रख देम नू ते में से केहू आदमी भी हमारा साथे चल जाई। तो ठीक बा, ले जाके दिखाओ। अलबत तेजा भाई के चढ़ावत अटे। बुझा तेज हमर मर्डर कराई काहे दादा। ठीक बा, हम अबे साबित करके दिखाओ तनी। ई कोनो काम लायक नहीं खसन। ताकत का बाड़ा, हमनी के ना जाए सन। हम इतना पागल बनी कि तारा लोग इनके अपना घरे ले जाके बैठा के खियाएम। हमरे के लेके चल चली। ई नदिया के साथे रहत हमर मन उबिया गइल बा। ए नैना भाभी, तू हमारा साथे चलो। तेजा भाई के हुकुम बा। चली। चले के तू जी तेजा भाई के गोली खइब। चल जल्दी। ई ह हमार रुतबा। घेवड़ा रुतबा बा। मैंने भाभी के तलिया के गोइल उनके खाते जे रहत रही सब। अब हमनी के रहला कौन काम बा। अब जब मैंने भाभी जी से चल गईली तो काहे के जे रही। चलो सरे चल। साफा खत्म भाई।
जाए के बात जालो ई हो हमार रुतबा।